तम मजूरी करवानी आखी गुजरात पड़ी, गमे तो गमे ही मजूरी करी सोरा पाळो। आवा धंधा हूँ करवा करो? आ बधा खोटी है। भागी जाए। हैं? आ जाए तो आपणे बॉडी पर तो माणस। जय जोहार, जय आदिवासी। मारा तरफ ती बधा भाई हूँ आवी गयो छे वचमा वात लेन। वात कई प्रकार करनी, वीडियो नी पूरी माते, खास કરીને वीडियो लास्ट तक देखता रहिजो। अगर तमे वीडियो देख्यो कई कई प्रकारना वीडियो देख मारा भाई, जे 100 दन खाधेलू एक दन जरूर भगतवु पड़े मारा भाई, एवो कहेवत मा कहेवायु छे। तो तमे भी जाण्यो मारा भाई कि अबेर ताण पोरिया मेली अने बीजा नाही गेली, ते आज भोगती री। मैं भी एवी वात हामरी छे के बेटी पढ़ावो, बेटी बचावो, पण नी, कोई ए ही नी कर रियो। पण मतलब नी वात एवी छे मारा भाई, हूँ तमने एम कूँ के ताण ताण पोरिया मेली मेली नाही जाए, तो पसी मार नी मांगे, तो पसी हूँ मांगे मारा भाई? तमो कमेंट करीने मने जणावजो, जे भी भाई होय, जे भी हमजता होय भाई, तो मने जरूर कमेंट करीने जणावजो आ वात के बेटी पढ़ावो, बेटी बचावो, एवी रीतनु बधु कहेवत मा कहेवाई री छे। पण आपणा समाज नी अंदर जे भी बहन दीकरियो भूल करती होय तो सजा जरूर भुगतवी पड़े। तो कोई इहु ने वरु नी थाय खबर के जे भी भूल करे ने इहु ने वरु कोई कई नो नी थाय। मने एटली खबर पड़े के कोई दन आपणे भूल कराय नी, सासे रस्ते सलाय, कोकनी वात भी हामरवानी अने कन्या ने वात जणाववानी। एटलू याद राखजो मारा भाई। हूँ फरती भी आवा वीडियो लेने आवी तो माहिती जरूर लेजो। हूँ हजी माहिती अर्धी ली छे अने पसी बीजी माहिती तमने हूँ वताड़ी। तो मारा भाई पांच जणा ने शेयर कर नाखजो। आवनारा समय मा 50,000 जणा हमजे, आपणा आदिवासी समाज ना जेतरा भी भाई बंधु होय के भाइयो होय, हमजे। जय जोहार, जय आदिवासी, मारा तरफ ती जय जोहार।